सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी तीसरे बेर आज फिर सादा शादी समारोह में लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। आज से 15 मई तक अपन राज्य बिहार में लगल लॉकडाउन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार ट्वीट करके दिलका ई बात के जानकारी। जरूरी सामान के दुकान सवेरे 7 बजे से 11 बजे तक खुलल रहत। सरकारी और निजी दफ्तर बंद रहत। गाड़ी छकड़ा बंद रहत। School, college, coaching, cinema hall, gym, park, धार्मिक स्थल सब कुछ बंद रहत। ई बेर लॉकडाउन में बिना मतलब पैदले चले पर भी रहत रोक। शादी समारोह में बेसी से बेसी 50 आदमी और श्राद्ध कर्म में बेसी से बेसी 20 आदमी शामिल होतन। उ भी 3 दिन पहले थाना के ई बात के सूचना देवे पड़त। अपन देश में 24 घंटा में भेटैलन 3,62,649 कोरोना संक्रमित। 24 घंटा में देश में कुल 3,445 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में 24 घंटा में रिकॉर्ड 14,794 कोरोना संक्रमित भेटैलन। मरे वाला के आंकड़ा 115 है। हैदराबाद के एगो चिड़िया घर में 8 गो शेर कोरोना संक्रमित पावल गेलन है। उत्तर प्रदेश पंचायत चुनाव के परिणाम सामने अयलक, जेकरा में भाजपा दोसर दल से पछुआल है। पटना हाई कोर्ट कहलका है जे कोरोना के कहर इहे तरह जारी रहल तब सेना के लेल जा सके है मदद। बंगाल में चुनाव के बाद हो रहा है हिंसक घटना और आगजनी। भाजपा के अध्यक्ष जेपी नड्डा बंगाल में जमौलन डेरा। जेईई मेन के परीक्षा टालल जा सके है। हिमाचल के चंबा, रुद्रप्रयाग, उत्तर काशी में बादल फटे से जीना आदमी के मुश्किल हो गए। रामायण धारावाहिक के रावण पंडित अरविंद त्रिवेदी के होयल मौत। न रहलन बिहार के रक्षा वैज्ञानिक डॉक्टर मानस बिहारी वर्मा। लड़ाकू विमान तेजस बनावे के टीम में ई भी हलन शामिल। जम्मू कश्मीर में सुरक्षा बल के साथे मुठभेड़ में 2 गो आतंकी ढेर हो गए। यूरोप में जून से लइकन के देल जाए कोरोना के वैक्सीन। भारत के लगतरिये विदेश से भेटा रहल है कोरोना महामारी में मदद। मैक्सिको सिटी में एगो मेट्रो पुल गिरे से 20 आदमी के मौत के खबर है। बिल गेट्स और मिलिंडा गेट्स के 27 बच्छर के शादी टूट गया। दोनों लेतन एक दूसरा से तलाक। चीन के वुहान शहर में म्यूजिकल फेस्टिवल में हजारों हजार आदमी रात भर झुमैत रहलन, जैसे वहां कभी कोरोना के प्रभाव है न हल। यमन में घंटा भर के बारिश में शहर में बाढ़ ला देलक आउ शहर के लोग अस्त व्यस्त हो गए। अमेरिका के टेक्सास में तूफान से जिंदगी अस्त व्यस्त हो गई। कितने गाड़ी अपने में टकरा गए। कोरोना काल में शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड लोग के कर रहा है सब तरह से मदद। रक्तदान कर रहा है, एम्बुलेंस के इंतजाम कर रहा है, ऑक्सीजन सिलेंडर के इंतजाम कर रहा है। कहूं कहूं तो जौन लाश के ढोए वाला कोई ना था वो लाश के दाह संस्कार भी कर रहा है। शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड गया जिला में भी काम कर रहा है। आदमी सब इनकरा से सहयोग ले सका थे। ये लोग सब तरह से तैयार थे। मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में भर्ती 10 गो कोरोना मरीज के कल मौत हो गया। टेकारी में 4 गो कोरोना मरीज के मौत के खबर है। आज से गया शहर के जिला स्कूल, संवाद सदन और ब्रजभूषण संस्कृत विद्यालय में सामुदायिक किचन के सुविधा गया वालन के भेटाए। आज गया जिला के सभे डीलर करतन हड़ताल। गुरुआ विधानसभा के पूर्व समता पार्टी प्रत्याशी विजय सिंह के कोरोना से मौत हो गया है। और अब कुछ खेल के समाचार। कोरोना के चलते आखिरकार आईपीएल स्थगित कर दिल गए। सितंबर में खेलल जा सका है बाकी मैच। टी20 विश्व कप अब भारत के बजाय यूएई में करावल जा सका है। मैच न होवे पर अरबों रुपया के होए नुकसान। पूर्व बैडमिंटन खिलाड़ी प्रकाश पादुकोण जे दीपिका पादुकोण के बाबूजी हथन कोरोना पॉजिटिव पावल गलन है। घर वापसी लेल ऑस्ट्रेलियाई आईपीएल क्रिकेट खिलाड़ी सभे के मालदीप के रास्ता पकड़े पड़ सका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि कल तक आसमान में बदरी मंडरायत, जहां तहां अपन राज्य में पानी भी हो सके है। मौसम में अजब बदलाव है, कहूं आंधी चलित है, कहूं पत्थर गिरल है। मौसम के बदलाव से बचते, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोते और हाँ, कोरोना वैक्सीन जरूर लगवाते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।